प्रिय भक्तों, आज हम आपको माँ बगलामुखी का एक ऐसा शक्तिशाली शत्रुनाशक मंत्र सुनाने जा रहे हैं, जिस मंत्र का अगर आपने नित्य नियम रूप से 108 बार जाप कर लिया या सुन लिया तो आपके शत्रुओं का नाश होगा और आपकी जो भी मनोकामनाएं हैं वह पूर्ण हो जाएंगी। अगर आप शत्रुओं से जूझ रहे हैं या आपके शत्रु आपको परेशान कर रहे हैं या आप किसी भी बीमारी या फिर धन की समस्या हो या फिर कोई और भी पीड़ा या दुख संकट हो, तो अगर आप इस माँ बगलामुखी का जो यह शक्तिशाली मंत्र है, इस मंत्र का आप नित्य नियम रूप से जाप करते हैं तो माँ बगलामुखी आप पर प्रसन्न होती है और आपको भव्य प्रदान करती है। तो चलिए भक्तों, इस शक्तिशाली मंत्र को सुने और इसका जाप करें। ओम बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। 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 ओम बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।
बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ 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 बगलामुखी देव्य ह्रीं
ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।
बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ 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 बगलामुखी देव्य ह्रीं
ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।
ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी
देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं
शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं
शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्ये ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ
बगलामुखी देव्य ह्रीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।